मोहतरम दोस्तों, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम बात करने वाले हैं एक ऐसी इबादत के बारे में जो इंसान को सीधे उसके रब से जोड़ती है। एक ऐसी इबादत जो अगर सही हो जाए तो पूरी ज़िंदगी सुधर जाती है, और अगर ख़राब हो जाए तो इंसान की आखिरत भी ख़तरे में पड़ सकती है। जी हाँ दोस्तों, हम बात कर रहे हैं नमाज की। नमाज क्या है? नमाज सिर्फ़ कुछ हरकतों का नाम नहीं है। नमाज सिर्फ झुकने और सजदा करने का नाम नहीं है, बल्कि नमाज एक बंदे और उसके रब के बीच सीधा कनेक्शन है। जब इंसान नमाज पढ़ता है तो वो दुनिया की सारी परेशानियों को पीछे छोड़कर सीधे अल्लाह से बात करता है। दोस्तों सोचिएगा, इस दुनिया का कोई बादशाह आपको बुलाए तो आप कितने खुश होंगे, लेकिन नमाज में आपको खुद अल्लाह बुलाता है। हय्या अलस्सलाह, यानी आओ नमाज की तरफ। कुरान में नमाज का हुक्म, अल्लाह ताला कुरान में फरमाता है नमाज कायम करो और ज़कात दो। इससे पता चलता है कि नमाज इस्लाम का सबसे अहम स्तंभ है। कई जगह अल्लाह ने नमाज का ज़िक्र किया है और बार बार हमें इसकी ताकीद की है। नमाज की पहली फजीलत गुनाहों की माफ़ी। हदीस में आता है, अगर किसी के घर के सामने नदी बह रही हो और वो दिन में 5 बार उसमें नहाए तो क्या उसके शरीर पर गंदगी रहेगी? साहबा ने कहा, नहीं। तो नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया, ऐसे ही 5 वक्त की नमाज इंसान के गुनाहों को धो देती है। सोचिए, हम दिन भर कितने गुनाह करते हैं, छोटी छोटी गलतियां, लेकिन अल्लाह ने नमाज के ज़रिए हमें साफ़ होने का मौका दिया है। दूसरी फजीलत, नमाज जन्नत की चाबी है। नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया, नमाज जन्नत की चाबी है। अगर इंसान नमाज का पाबंद बन जाए तो उसके लिए जन्नत का रास्ता आसान हो जाता है, लेकिन जो नमाज छोड़ देता है वो अपने हाथ से जन्नत का दरवाज़ा बंद कर लेता है। नमाज छोड़ने का अंजाम। दोस्तों ये बात बहुत गंभीर है। हदीस में आता है, नमाज और कुफ्र के बीच फ़र्क नमाज है, यानी जो नमाज छोड़ देता है वो बहुत बड़े खतरे में है। आज हम दुनियावी कामों में इतने व्यस्त हो गए हैं कि नमाज को हल्का समझने लगे हैं, लेकिन याद रखो, क़यामत के दिन सबसे पहला सवाल नमाज का होगा। नमाज दिल को सुकून देती है। जब इंसान परेशान होता है, टेंशन में होता है, दिल बेचैन होता है, तो नमाज उसके दिल को सुकून देती है, क्योंकि नमाज में इंसान अपने रब से बात करता है, और जब बंदा अपने रब से बात करता है तो उसकी हर परेशानी हल्की हो जाती है। दोस्तों, अगर आप सच में अपनी ज़िंदगी बदलना चाहते हो तो आज से नमाज को अपनी आदत बना लो। चाहे कुछ भी हो जाए, नमाज नहीं छोड़नी। नमाज सबसे पहली पूछताछ। दोस्तों ज़रा सोचो, जब इंसान इस दुनिया से जाता है और कब्र में उतारा जाता है, सब कुछ ख़त्म हो जाता है। ना दौलत, ना रिश्तेदार, ना कोई दोस्त, सिर्फ़ एक चीज़ साथ जाती है, आपका अमल। हदीस शरीफ में आता है, नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया, क़यामत के दिन बंदे से सबसे पहले नमाज का हिसाब लिया जाएगा। अगर नमाज सही हुई तो बाकी अमल भी सही होंगे। दोस्तों अगर नमाज ख़राब हुई तो बाकी अमल भी ख़राब हो जाएंगे। तिरमिज़ी शरीफ। सोचिए, नमाज सही, पूरी ज़िंदगी कामयाब। नमाज ख़राब, सब कुछ खतरे में है। कब्र में नमाज का सहारा। प्यारे दोस्तों, जब इंसान कब्र में होता है, अंधेरा, तन्हाई, खामोशी, उस वक्त ना कोई मोबाइल, ना कोई दुनिया, लेकिन नमाज आपके साथ खड़ी होती है। सुन्नी किताबों में आता है, जब कब्र में अजाब आता है तो नमाज सामने खड़ी होकर कहती है, ये मेरा बंदा है, इसे तकलीफ़ मत दो। फ़ज़ाइल अमान। प्यारे दोस्तों सोचिएगा, जिस नमाज को हम हल्का समझते हैं वही कब्र में हमारी हिफाजत करेगी। नमाज छोड़ने वालों का अंजाम। दोस्तों अब ज़रा उस इंसान के बारे में सोचो जो नमाज नहीं पढ़ता। हदीस शरीफ में आता है, नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया, हमारे और उनके काफिरों के बीच फ़र्क नमाज है। मुस्लिम शरीफ। और एक जगह आता है, जिसने जानबूझकर नमाज छोड़ी उसने कुफ्र के करीब काम किया। मुस्नद अहमद। सोचिएगा, सिर्फ नमाज छोड़ने से इंसान कितने बड़े ख़तरे में आ जाता है। दोस्तों आज हम कहते हैं कल से पढ़ेंगे, अभी टाइम नहीं है,
لیکن موت نے کبھی نہیں کہا میں کل آؤں گی۔ نماز روشنی ہے۔ دوستو، نماز صرف ایک عبادت نہیں، یہ روشنی ہے۔ حدیث شریف میں آتا ہے نماز قیامت کے دن مومن کے لیے نور، روشنی ہوگی۔ صحیح مسلم۔ جب ہر طرف اندھیرا ہوگا، کچھ لوگ اندھیرے میں ہوں گے، کچھ لوگ ڈر میں ہوں گے، لیکن نمازی انسان کے پاس روشنی ہوگی۔ آج ہماری حالت، سچ بتاؤ ہم نماز کو کتنا وقت دیتے ہیں؟ موبائل 5 گھنٹے، دوست 3 گھنٹے، کام پورا دن، لیکن نماز صرف 5 منٹ بھی بھاری لگتی ہے۔ سوچئے گا، جس اللہ نے ہمیں بنایا، رزق دیا، سانس دی، ہم اسی کو بھول جاتے ہیں۔ نماز اور دعا کی طاقت۔ دوستو، جب انسان نماز پڑھتا ہے، وہ صرف سجدہ نہیں کرتا، وہ اللہ سے بات کرتا ہے۔ حدیث شریف میں آتا ہے بندہ اپنے رب کے سب سے قریب سجدے میں ہوتا ہے۔ صحیح مسلم۔ اس لیے سجدے میں خوب دعا کرو، کیونکہ وہی وقت ہے جب دعا سب سے جلدی قبول ہوتی ہے۔ نماز دل کو بدل دیتی ہے۔ اگر آپ نماز کو صحیح طریقے سے پڑھو تو آپ کا دل بدل جائے گا۔ پیارے دوستو، قرآن میں آتا ہے نماز برائی اور بے حیائی سے روکتی ہے۔ سوچئے گا، اگر کوئی نماز پڑھ کر بھی گناہ کر رہا ہے تو سمجھو اس کی نماز میں کمی ہے۔ ایک سچا واقعہ، ایک بزرگ تھے، انہوں نے اپنی پوری زندگی نماز کی پابندی کی۔ جب ان کا آخری وقت آیا تو رونے لگے۔ لوگوں نے پوچھا آپ کیوں رو رہے ہیں؟ انہوں نے کہا مجھے ڈر نہیں موت کا، مجھے ڈر ہے کہ اب میں نماز نہیں پڑھ پاؤں گا۔ سوچئے گا، ہم نماز سے بھاگتے ہیں اور وہ نماز کے چھوٹنے سے رو رہے تھے۔ مسجد کی اہمیت۔ مسجد صرف ایک عمارت نہیں، یہ اللہ کا گھر ہے۔ حدیث شریف میں آتا ہے جو انسان مسجد کی طرف جاتا ہے، اللہ اس کے ہر قدم پر گناہ معاف کرتا ہے۔ بخاری شریف۔ پیارے عزیزو، سوچئے گا، ہر قدم گناہ معاف، ہر قدم درجہ بلند۔ تہجد کی نماز۔ دوستو، سب سے خاص نماز تہجد، جب پوری دنیا سو رہی ہوتی ہے، ایک بندہ اٹھ کر اللہ سے بات کرتا ہے۔ حدیث میں آتا ہے اللہ ہر رات آسمان دنیا پر آتا ہے اور کہتا ہے کوئی مانگنے والا؟ دوستو، سوچئے گا، خود اللہ بلا رہا ہے، آج فیصلہ کرو۔ اب فیصلہ آپ کے ہاتھ میں ہے۔ نماز جنت، نماز چھوڑنا خطرہ۔ آج سے چاہے کچھ بھی ہو جائے، نماز نہیں چھوڑنی۔ پیارے عزیزو، اگر آپ سچ میں چاہتے ہو آپ کی زندگی بدلے، آپ کے گناہ معاف ہوں، آپ کا دل سکون پائے، تو آج سے 5 وقت کی نماز شروع کرو۔ ابھی اسی وقت نیت کرو میں نماز کبھی نہیں چھوڑوں گا۔ اگر آپ بھی نماز شروع کر رہے ہو تو کمنٹ میں لکھو نماز ہماری زندگی ہے۔ ذرا اپنی آنکھیں بند کرو اور سوچو، اگر آج آپ کی زندگی کا آخری دن ہو، کیا آپ اللہ سے ملنے کے لیے تیار ہو؟ کیا آپ کی نماز پوری ہے یا قضا نمازوں کا پہاڑ کھڑا ہے؟ پیارے دوستو، یاد رکھو، موت اچانک آتی ہے، اور جب آتی ہے تو کوئی موقع نہیں دیتی۔ وقت کی قیمت۔ ہم کہتے ہیں ابھی ٹائم ہے، بعد میں پڑھ لیں گے، لیکن دوستو حقیقت کیا ہے؟ حدیث شریف میں آتا ہے 2 نعمتیں ایسی ہیں جن میں لوگ گھاٹے میں ہیں، صحت اور فرصت۔ بخاری شریف۔ سوچئے، آج وقت ہے، کل شاید نہ ہو۔ نماز نہ پڑھنے والوں کا پچھتاوا۔ قرآن میں آتا ہے لوگ کہیں گے ہمیں جہنم میں کس چیز نے ڈالا؟ جواب ہوگا ہم نماز پڑھنے والوں میں سے نہیں تھے۔ سوچئے، صرف ایک غلطی، نماز چھوڑنا، اور انجام جہنم۔ جہنم کا ایک خوفناک منظر۔ سنی کتابوں میں آتا ہے جہنم میں ایک وادی ہے جس کا نام ہے بیل۔ یہ خاص ان لوگوں کے لیے ہے جو نماز کو ہلکا سمجھتے ہیں۔ تفسیر کبیر۔ سوچئے گا، صرف نماز میں لاپرواہی اور اتنا بڑا انجام۔ نماز اور رزق۔ دوستو، ہم سوچتے ہیں کام کریں گے تو پیسہ آئے گا، لیکن قرآن میں اللہ فرماتا ہے اپنے گھر والوں کو نماز کا حکم دو۔ ہم تم سے رزق نہیں مانگتے، ہم تمہیں رزق دیتے ہیں۔ سوچئے گا، نماز برکت، نماز رزق میں اضافہ، نماز اور سکون۔ دوستو، آج ہر انسان پریشان ہے، ٹینشن، ڈپریشن، بے چینی، لیکن علاج کیا ہے؟ نبی صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم جب پریشان ہوتے تو نماز کی طرف جاتے۔ ابو داؤد۔
सोचिए हम गानों में सुकून ढूंढते हैं और सुकून नमाज में है। दोस्तों, एक आदमी था जिसने पूरी ज़िंदगी नमाज को टाला। जब मौत का वक्त आया, लोगों ने कहा नमाज पढ़ लो। उसने कहा अभी नहीं, अब नहीं हो रही। सोचिए, जो पूरी ज़िंदगी नहीं पढ़ता, आखिरी वक्त में भी नहीं पढ़ पाता। जमात की नमाज की अहमियत। प्यारे अजीज़ों, अकेले नमाज पढ़ना अच्छा है, लेकिन जमात के साथ नमाज पढ़ना 27 गुना ज़्यादा सवाब देता है। बुखारी शरीफ। सोचिएगा, एक नमाज 27 नमाज का सवाब। फजर की नमाज का कमाल। दोस्तों, सबसे मुश्किल नमाज फजर की है, लेकिन सबसे ज़्यादा सवाब भी उसी में है। हदीस में आता है, जो फजर की नमाज पढ़ता है वो अल्लाह की हिफाजत में आ जाता है। मुस्लिम शरीफ। नमाज और नूर। दोस्तों, नमाज सिर्फ दुनिया में नहीं, आखिरत में भी काम आएगी। हदीस, मेरी उम्मत क़यामत के दिन ऐसे उठेगी कि उनके चेहरे और हाथ पांव वज़ू के नूर से चमक रहे होंगे। बुखारी शरीफ। हमारी लापरवाही। दोस्तों, सच बताओ, क्या हम नमाज को अहमियत देते हैं या सिर्फ जुमे की नमाज तक सीमित हैं? याद रखो, अल्लाह को सिर्फ जुमे वाले मुसलमान नहीं चाहिए, बल्कि 5 वक्त वाले चाहिए। नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की आखिरी नसीहत क्या थी? नमाज, नमाज और तुम्हारे ग़ुलाम। अबू दाऊद। सोचिएगा, आखिरी वक्त में भी नमाज की ताकीद। अब फैसला आपका है। दुनिया चाहिए या आखिरत? सुकून चाहिए या परेशानी? जन्नत चाहिए या जहन्नम? अगर जन्नत चाहिए तो नमाज को पकड़ लो। आज अभी इसी वक्त नियत करो, मैं आज से 5 वक्त की नमाज कभी नहीं छोड़ूंगा। वीडियो पसंद आए तो आगे दोस्तों में शेयर ज़रूर करिएगा। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।